खूहे ते खड़ोती ए गोरिये, तू क्यों होई दलगीर वे। दोस्तो, एह् बी सुहाग रूपा खास करियै उस बेल्ले दा गीत ऐ जिस बेल्लै कच्ची बरेसा दे बिच कुड़ी दा ब्याह् होंदा हा ते एह् गीत उल्लै गाए जंदे हे। इक नार बैठी दी ऐ, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं, जानने आं, उं'दे मना दियां गल्लां बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? हां जी, मेरा नांऽ रेखा। रेखा जी, रेखा ते इक बचपन च खचोंदी मां-प्यो दे घर ते कुड़ियें गी बाह्र कदम निं रक्खन दिंदे। इक रेखा खचोंदी ऐ सौह्रियें दे घर। हून सौह्रियें दी घर आह्ली रेखा ठीक ऐ जां प्योकियें आह्ली घरा दी? जो मेरा तजर्बा ऐ, में ते ओही दस्सना तुहानू। जेह्ड़े मेरे मायके न, ओह् घगवाल न। जी। मेरे पिता जी आर्मी च हे, बड़े सख्त हे। बिल्कुल। हां जी, ओह् ते सानू गली दे बाह्र बी, मतलब, निकलना मुश्कल हा साढ़ा। जी। जद में ब्होइयै, मेरे 19 साल च ब्याह् होएआ, में इत्थै सनूरे गांव च आई। इत्थै राजपूतें दा पिंड हा, अस शर्मा होन्ने। इत्थै दस्सेआ जंदा हा कि सानू एह् सखाए दा कि राजपूत जेह्ड़े न, बड़े सख्त सुभाऽ दे होंदे न। लेकिन जब में इत्थै ब्होइयै आई ते इत्थै इं'दे कन्नै रेही बेहियै दिक्खेआ कि इन्ना प्यार सानू अपने पिंड दा मिलेआ, मेरे सौह्रियें दा मिलेआ, मेरी मां, जेह्ड़ी मेरी सस्स ऐ, मेरी मां कोला बी जैदा प्यार मिलेआ उं'दा। जी। देरें दा प्यार, मतलब, भ्राएं आंगर। इन्ना मिगी इस घर दे बिच और इस पिंड कोला बहुत जैदा प्यार मिले दा। में अपना तजर्बा दस्सां कि मायके च सानू बंदिश ही, ससुराल आइयै में फ्री होई गेई। मतलब, मायके दे बिच जेह्ड़ी रेखा हा, स्हेई मायने उत्थै तक्कर गै सीमत ही। इत्थै रेखा निं, खु'ल्ली रेखा होई। हां जी। पूरे ग्रां गी अपने रेखा च ब'न्नी लेआ। एह्दे बिच इक ते होंदा अपनी जबान दा, सब तों, आखदे भई सब तों बड्डा होंदा कमाल जबान दा। अपनी जबान अच्छी होग, मिट्ठी होग, सारें गी इज्जत मान देओ ते सारे उस रेखा च बज्झी सकदे न, ते नेईं तां ओह् रेखा टुट्टी जंदी। एह् ते है ही ऐ। जेह्ड़े मेरे पति दा, मतलब, सैह्योग मिलेआ, उ'नें, मतलब, कोई बंदिश निं रक्खी कि इद्धर निं जाना, एह् निं करना। मतलब, जिन्नी में सोचदी ही कि मायके, मतलब, ससुराल जाइयै पता निं केह् केह् होंदा ऐ, मी कुछ बी निं, मतलब, फ्री। कोई ससुराल आह्ला होर मायके आंगर प्यार मिलेआ। मायके जिन्नी बंदिश ही, ओह्दे कोला अजादी मिली। अजादी मिली, सौह्रै आइयै अजादी मिली। सचमुच अजादी गै होंदी सौह्रै घर, पर कुछ इक निक्की मुट्टी मनमुटाव कन्नै आखदे भई ओह् बंदिशां जेह्ड़ियां पौंदियां न। अगर सस्स कुछ आखै, जि'यां तुस आखा दे भई मिगी प्योकै घर बड़ी बंदिश ही, पर सौह्रै घर ओह् बंदिश निं मिली। अगर ओह् बंदिश बी थोह्ड़ा हारी मिलदी, उसगी अगर उ'ऐ लेई समझदे भई जि'यां मेरे मां-प्यो ने मिगी लाड प्यार कन्नै बी डांटेआ बी ऐ, उ'ऐ लेई डांट अगर सौह्रै घर बी होऐ, उसी नेईं समझन, ते फिर ओह्दे कन्नै पंगा लेइयै कोई बक्ख चु'ल्ला बाली लै ते ओह् गलत गल्ल। हां जी, हां जी, ओह् ते गलती ऐ। इक गल्ल खास करियै, सौन म्हीना आवा दा। हां जी। साढ़े सौन म्हीने दे तीज त्यहार जेह्ड़े न, खास करियै डोगरें दे, ओह् बड़े मन्ने जंदे हे। हां जी। रुट्ट राह्ड़े होने, इ'नें दिनें गै राह्ड़े रढ़दे हे। ओह्दे च खेती बीजनी, खेती बीजियै किसान गी पता लग्गी जंदा हा, ओह्दे च जिन्ना बी उभार होंदा हा भई इस बारी फसल किन्नी होग। और खास करियै बंदे बाह्रै खेतीबाड़ी करदे हे, ग्रां दियां नारां जेह्ड़ियां घर बक्खरे बक्खरे भांति भांति दे पकवान पकाइयै रुट्ट खेढदियां। ओह् ऐ चेता? ते अज्ज स्कूलड़े दा नांऽ गै निं लैंदा कोई। जी, कोई छोटी ही में जदूं अपने मामे घर जंदी ही, उत्थै खेलदे हे। मतलब, गांव च उत्थै मायके खेलदे होने, पर तुहानू में सनाया कि सानू इन्नी इजाजत नेईं कि अस जाइयै कुतै खेलचै। मामे घर दिक्खे दा ऐ सब कुछ। हां, ओह् बनांदे हे, कलर बनांदे हे। सौह्रै घर बी अजकल कुड़ियां त्यहार ते लेई लैंदियां, सूटू बूटू बी मंगवाई लैंदियां, फ्रूट बी मंगवाई लैंदियां, टोकरा भरियै ते बब्बरुएं दी भाजी बी। हां जी। पर स्कूलड़े जेह्ड़ा मतलब हा, ओह् कुड़ियां टंगदियां हा। हां जी। अजकल टंगन कुत्थै, ओह् दुमचियां कटाई ओड़ी दियां जित्थै टंगनियां। हां जी, हां जी। बदलाव चंगा जां अपनी संस्कृति पाली रक्खनी चाहिदी? बदलाव बी ठीक ऐ, मतलब, टाइम कन्नै बदलना बी चाहिदा इंसान गी, पर अपने जेह्ड़े त्यहार न, जे बी हैन, पिछले बजुर्गें बनाए दे, उसी बी थोह्ड़ा कायम रक्खना चाहिदा। इक गल्ल होर, खास करियै जिसलै ब्याह् होंदा हा कुड़ियें दा, ते इक सुहाग पटारी च परांदा लाल औंदा हा, आखदे भई लाल परांदा इक नमीं लाड़ी दी पहचान होंदी ही। हां जी। अजकल परांदा ते कुतै रेहा, असें रातीं सुत्ते दे गै कोई दुमचियां कट्टी आ दा। परांदा पहचान ही। हां जी। अच्छा लगदा हा। हां जी। पहनावा जेह्ड़ा लाड़ी दूरा पन्छोंदी, हां, लाड़ी, नमीं लाड़ी आई। ते हून चूड़ा ही पहचान रेही गेदा। हून चूड़ा गै खाल्ली रेही गेदा। हां जी। मत्थे परा बिंदी बी गायब होआ दी। हां जी। मांग चा संदूर बी गायब होआ दा। पर ओह् गल्लां हा, केह् ओह्दे बिच इतिहास हा जेह्ड़ी मत्थे दी बिंदी और मांग दा संदूर केह् बोलदा? हां, सुहाग दी निशानी ऐ। आखदे जिन्न लंबी मांग रक्खी दी होंदी ही, ओह्दा सुहाग लंबा होंदा। लंबा चलदा। हां जी। ते अजकल चित्रकारी करदियां पैंसला कन्नै, ओह्दे बारे च केह् होंदा? बच्चें दी अपनी सोच ऐ, माडर्न जमाना ऐ, फिर केह् करना? माडर्न मन इक जगह निं टिकदा, लकीरां बी त्रै त्रै चार चार पांदियां न। दोस्तो, एह् गल्ल सच्ची ऐ, पराने बेल्ले दे जेह्ड़े रीति रवाज बने दे हे साढ़े, ओह्दे बिच तथ्य होंदे हे जुड़े दे। जि'यां एह् आखा दियां भई लंबी मांग भरनी ते सुहाग लंबा चलदा। मत्थे दी बिंदी, ओह् बी नशानी ही अपने पति दे प्यार दी। पर अज्जकल बदलाव जा दा, ओह् लाल परांदा उड़दा जा दा, क्योंकि जुल्फां कटोआ दियां। अज्जकल जेह्ड़े स्टैप कटिंग जां बॉय कटिंग आवा करदी ऐ, अज्जकल मुड़े चोटियां बना करदे न, पर कुड़ियां बाल कटा करदियां। एह् बी संस्कृति दा हिस्सा थुआढ़े कन्नै सांझा कीता। होर इक होर